तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं संगीता, स्वागत है आप मन के मोर चैनल में। अउ संगवारी हो, उम्मीद करथव आप सब झन अपन अपन घर में स्वस्थ अउ मस्त हो। तब आज के व्लॉग चालू होवत हे बे, 1 बजने वाला है, 12:45 हो गे हवे। अउ ना मैं रेडी होए रहे हूँ बैंक जाए बर, बट नहीं जावत हूँ, काबर कि ना बैंक में जो बैठथे ना, मैं जिहाँ जाए रहथों, तो ओ एहे गे हे कथे, मिट्टी कार्यक्रम में गे हे कथे, त अब भई के कल जवही, काली जल्दी से जाहूँ। अउ तभी खाना नहीं बनाए रहूँ दोपहर के, तब बना लेथों। अउ गुड़िया रानी सो हे अभी, तो गुड़िया के पापा जाके देखिस पहली बैंक में, तब फोन लगा के देखिस होही ना, तब बताइस कि बाहर आए हों ऐसे करके, मतलब मट्टी कार्यक्रम में गए हों करके। तब चलो काली जाबो, वैसे भी ना अब्बड़ धूप हो गए, काली जल्दी से चले जाहूँ 10 बजे ले, है ना संगवारी हो, जल्दी। उतना धूप में मैं तैयार हूँ सही के, लेकिन मोर जाए के कुछ कम मन नहीं रहिस, अब्बड़ धूप है ओकर वजह से। तो चलो खाना बना लेथों, आप मन व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अभी मैं हा ए तरफ खाना चढ़ा दे हवों, अउ एक गुड़िया के पापा के स्वेटर जेल आज तक मैं रखे नहीं रहे हूँ, बस एकरे बस बचे रहिसे रखे बर। फिर गुड़िया अउ मोर तो रखा गे हे, तो बस यही एक दो ठन ओकर एक्स्ट्रा कपड़ा जेल यूज नहीं करे, नहीं पहने वाला, अउ ये स्वेटर मन ला इही ल रखना हवे। अउ कुछ दिखात हूँ, ये लॉकेट ला देख डरे हूँ आज मैं हा, ये डिब्बा में रहिसे, एना दिखात हूँ संगवारी हो, एना ऐसे वाला हरे, मतलब एमना फोटो डलाथे ना, त एला गुड़िया के पापा हमर शादी पहली खरीदे रहिसे कि मतलब हमर दोनों झन के फोटो डाल के ओ पहिने चाहे मैं पहिनों ऐसे वाला, त ऐसी रखा है, यूज भी नहीं होइसे, रखे के रखा है। तो दिख गे, अब एकर कुछ काम भी नहीं है, वो मोला पसंद भी नहीं है ऐसन सब पहनना, वो टीवी पिक्चर मन में दिखाथे। और पहले ये मन पहनथे भी, बट मैं नहीं पहनों, एला रख दूँ। और मोर लाडो रानी इतना टाइम के सो है ना, मतलब 10:45 बजे के सो है, वो अभी बज के 1, 1 ले ज़्यादा हो गई है। तो ना ओला पहली उठाऊँ, तब एक कपड़ा मन ला रखूँ, कपड़ा रखी बनत रही, काबर कि ना आज वो ना खाएच नहीं है, तो ओला खिचड़ी खिलाना जरूरी है। वो ज़्यादा ठंडा हो जाए ना, वो देखत रहूँ, ओकर अपन मन से उठी करके देखत रहूँ, ते ओकर से अच्छा उठा के मुही हा खिला देथों। तो ना संगवारी हो, ए तरफ मौसम पूरा बदल जैसे कर दे हवे, ढक दे हे एकदम, पानी गिरही काय ते पूरा कसे गर्मी के दिन एकदम पूरा साले चीसने निकलत ना संगवारी हो। अभी गुड़िया नहीं उठाए रहूँ, काबर कि ना मोर खाना बनती आ गे रहिसे, तहन पसाए के टाइम हो जाई, फिर वो अगर उठ जाई तो मालक मोल पकड़े रख रोही, तेकर ले अच्छा पहली यही कर लेथों, तब उठाहूँ। फिर पहली ओला खिलाऊँ, मोला भी बड़ के भूख लागत, पहली ओला खिलाना जरूरी भाई, पहली ओला खिलाऊँ मोर बेटू ला, फिर मैं हा खाहूँ खाना। तो संगवारी हो, ये लड़की इतना गहरा नींद में है ना, इतना टाइम में उठा, अब बढ़ के वीडियो चालू कर डलो, मतलब देखते मोबाइल में तेला चालू कर डलो, वैसे गुदगुदी कर डलो, वैसे चिल्ला डलो, अभी उठे के नामे च नहीं लेते। काशवी बेटू, उठते हैं रे, कितना टाइम उठेगी बेटा? हाँ, हाँ, उठो, चलो बेटू, एकदम नहीं उठत, उठना रे लड़की। मोर लाडो रानी, काजू, नीचे उठत हे, लेकिन खाना जरूरी ना संगवारी हो। अब कितना देर ले सोई? 2 घंटा, 2 घंटा ज़्यादा हो गए हैं, नींदेच लागत है, फिर भी नहीं भैया, खाना भी जरूरी है नींद के साथ। अब आज सुबह ना रेडी टू ईट के व्हील बना के दे रहा हूँ, दूध के साथ बना के दे, तो बस वही चला खा है, वो भी पूरा नहीं खाइसे, थोड़ा से खाइसे, तब है ना बेटा? लाडू, लड्डो, लड्डो, लड्डो। उठ तो बेटा, उठ, उठो, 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 काजू। संगवारी हो, इतना हिला डुला के अब्बड़ एला हे, ओला हे, रूही दीदी आहे कर, एक तू हे ना, सु चाचू एकर, उकर यहाँ ओला हे करके बोले हों ना, तब एकदम हिलाए हों, गुदगुदी कर हों तब उठे हे। अउ एकदम अभी भी उठे के मन नहीं करत ना, काजू, सोवाहूँ, सो जा भैया, सो जा। नहीं सुलाती ना बेटा। चलो। संगवारी हो, उठ गए हे ना, तिहा ले एकदम ना, कभी कभी हई मन लगथे नहीं, एकदम सुस्त, एकदम ए रहथे, जैसे एकदम ए लगत हे। ऊपर से गर्मी के दिन हे, तब ज्यादा लगथे अइसन। तो चल, थोड़ा से आराम कर ले, है ना बेटू? काजू। अब खिलाहूँ एक कन, थोड़ा ए करन दे ला, रेस्ट करन दे, आराम करी एक कन, है ना बेटू? तो संगवारी हो, शाम के टाइम हो गए, मैं बनात हों खाना। धुआं फैलत हे, गुड़िया ल पकड़े पकड़े, है ना। अउ ये अपन नाश्ता कर डलिस हे। अउ आज मैं बनावत हूँ अभी बोहार भाजी। संगवारी हो, खाना बनात बनात अभी आए हों मैं ह चाची घर तरफ। अउ वहाँ दे अस्सू ह खाना बनाए बर भिड़े हे। अउ गरिमा ह पढ़त लिखत हे। अउ इकर तुत्तू ह आहा दे जावत। जेके, ओए जेके, आजा। ए, टोस्ट खाएगी क्या रे? घुमकड़ू हे। अउ ये मोर लाडो रानी ल टोस्ट खिलावत हों। है ना बेटू, ये अपन से नहीं खा सकत, तेल थोड़ा गुड़ के, शायद एकर जबड़ा मन टेकत होही ना, त नहीं चाब सकत हे ना रे, एकदम हार्ड हो जाथे ना ये वाला हा। ना बेटू, सॉफ्ट चीज ला खा सकथे। चला गया ना, घुमकड़ू ए, वहाँ तरफ निकल गए। तो संगवारी हो, मतलब रसोई के टाइम हो गए। अब मोला बड़ हंसी लागत हवे। काबर बताओ, काबर कि हम घर ना आज मोला बड़ देर हो गई अउ बर्तन वर्तन धोए बर। तो एक मिनट, लाइट ला बंद कर देता हूँ पहली ये करके ना। तो मैं का कहत रहेंव संगवारी हो, आज सब झन सो गे हमर घर में। एकर पापा के तबीयत खराब हे, तो अपन दुकान से ही सब बिना खाए सो हे, ओह खा ले, खा ले बोले, नहीं खाइस हे। अउ एकर दादी हे जल्दी से खा के वो भी सो गे। अउ एकर दादा देखत रहिस मोर बर्तन धो के आत ले, तो वो बेचारा कार्टून वीडियो चलत रहिस, ओकर नींद पड़ गई। अउ मैं का बोलत हों, यहू सो गे होही कहा, तो आँख देखथों बिचारी इतना तुम चुपचाप पिटका दे, वैसे सोए, मतलब वैसे लेटे हे नीचे में बेड में, अउ का बोलथे, एकदम टुकुर टुकुर देखत रहिस, मतलब सब झन सुत गे, बिचारी राखत हे, तइसे टाइप कोली, इतना हंसी लागे, आँख देखे होते। त संगवारी हो, आप मन व्लॉग में बने रहा। अब कल सुबह के व्लॉग में मिलथन, है ना बेटा? क्या? बड़ गर्मी हे संगवारी हो। तो संगवारी हो, मैं नहा खा के रेडी हो गए हूँ, अभी जावत हूँ बैंक। गुड़िया के पापा अभी आज लेगी, सामान मन ल पकड़ डरे हूँ। अउ अब्बड़ धूप हो गए, 11 बज गए हवे। जल्दी आ जाते हैं बस, गुड़िया ल पकड़ के नहीं जात हूँ। अउ घर में रही एकदम धूप में कहाँ लेके जाहूँ। ओहो, एक कन निकलबे ते। संगवारी हो, शाम के टाइम हो गए। अउ आज पहली बार, मतलब सब काम से फ्री हो गया मैं, तो ना आज पहली बार वो लग गुड़िया के पापा बाजार जाबो का ये करे, त हमन जाथन, त जात हूँ मैं, पहली रेडी हो जात हूँ। त संगवारी हो, मैं रेडी हो गया हूँ, थैला पकड़ डले हूँ। अउ मैं हाँ साग लेके नाम से नहीं जात हूँ, मैं मोमोज खाए बर जात हूँ। ना जी, मोमोज खाहूँ। बस मैं मोमोज खाए के नाम से जात हूँ, मस्त उस जगह खाबे गरम गरम त अच्छा लगथे। 2.5 किलो धर भैया, 30 रुपया। 2.5 किलो 30, 4 किलो 50। त एकर अभी फल ले बर आए हमन। त संगवारी हो, एकर अभी मोमोज खाए बर आए। मोमोज एक प्लेट। ते नहीं खास ना जी? ये नहीं खाए। तो संगवारी हो, बाजार से आके सब्जी वब्जी खाली करके मैं हा खाना बनाए बर भिड़ गे हूँ। अउ आज बनात हों चेज भाजी के सब्जी अउ दाल। अउ ए ह ना अपन काम में भिड़े हे। एदे गीला हो गे, सूख गिस होही, निकाले लागही। एक बड़ दरवाजा बना के लाए हे ना, एमा भी फाइबर लगाही ना जी, ते होही फिट, लेकिन नहीं लाए। आज गे रिहिस ना खोजे बर, त का कथे, ज्यादा दूर जाय ल पड़तिस, तेकर ले आगे वापिस, ओला आजेच बना के लाए। तेला भी एको दिन ओला हे खरीद के ले, तेला बाद में फिट कर सकथे मैं, अउ एला फिलहाल फिट करके रख लेथे। चालू होथे एकर काम ह। तो संगवारी हो, अभी खाना खाए के टाइम हो गए, अउ आज के खाना में पापड़, भाजी, चावल अउ दाल। तो मैं खाना खात हूँ, अउ चलत हावे साउथ मूवी चलत हावे। तो संगवारी हो, रात के खाना वाना हो गे, अउ बर्तन वर्तन धोवा गे सब, अउ सब झन सो गे हे आज तो। त मैं हा, गुड़िया भी सो गे हे, त मैं हा ना एक ना, अरे त मोबाइल चला लेथों करके, कहा रे, एहम फंसे जैसे हो गे रिहिस। निकल ले हूँ। आज गुड़िया सो गे, अउ आज इतना जल्दी सो गे सब झन, सिर्फ अभी बजे हे 9 बज के 20 मिनट हे, या सब झन सो गे हवे। भले नींद नहीं पड़े हुई, लेकिन सो गे हे। अउ गुड़िया भी सो गे, त मोबाइल चला लेथों थोड़ा से करके निकलो ही करा। एक कन बाद में जाहूँ मैं ह सोए बर। मोर जल्दी से नींद भी नहीं लगे, कम से कम 11 बजे सोथों तभी तो नींद लगथे मोर। संगवारी हो, कैसे लागिस आज के व्लॉग ह? अच्छा लगिस होही त लाइक कर दू, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब कर लू, जेमन नहीं करो ओमन ह। अउ तो चलो संगवारी हो, मिलथन अब नेक्स्ट व्लॉग में। गुड़िया रानी सो गे ना, त अगर जागत रहती त अभी रूम में पकड़ के ले जा रहता, अब सो गे त चल सो ले देता हूँ, थोड़ा सा मैं भी मोबाइल चला लेता हूँ, ऐसे मन करत हे आज, नहीं तो उतना ध्यान नहीं दो मैं हा। त चलो।